जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर एक अउ नवा ब्लॉग वीडियो में। आशा करत हूँ आप जम्मो संगवारी मन स्वस्थ हो, मस्त हो, अपन अपन जिंदगी में व्यस्त हो। तो ये व्यस्त जिंदगी ले थोड़कुन समय निकाल के हमर वीडियो ला देखथव, तेकर आप ला बहुत बहुत धन्यवाद हे। तो आज फिर से मैं आप मन बर लेके आ गया हूँ बड़ा सुंदर वीडियो। तो आज मैं पहुँच गया हूँ हमर पूरा बनकोइली के टीम, जैसे कि कोइली के टीम के द्वारा लाए दृश्य के एल्बम आँखी के कजरा, जिनमें आप मन बहुत सारा प्यार दे रहे हो। ओकर बाद हमर दूसरा गाना अउ आने वाला है, जेकर शूटिंग बर आज हमन आए हवन। यह बिहाव वाला गाना है, तो एकर शूटिंग पहले हो जाना चाहिए, लेकिन नहीं हो पाए। लेकिन आज हमन करत हन, बहुत जल्दी यह हमर यूट्यूब चैनल बनकोइली में आ जाही। तो ओकरे आज ब्लॉग वीडियो में दिखाऊँ आप मन ला, तो वीडियो में बने रहू। हमर पूरा बनकोइली के टीम यहाँ उपस्थित है, वो भी चलत है पूरा काम जोरों शोरों से, ओकर बाद चालू होही यहाँ शूटिंग। तो आप मोर तो अभी समय नहीं मिल पाता था एडिटिंग के। तो संगवारी हो, जैसे कि मैं अभी आप मन ला बताया हूँ एकर बारे में पूरा बायोडाटा, तो जैसे कि आप देख पाते हो हमर वीडियो के माध्यम से, पूरा ये घर ला जेन हे शादी के माहौल के तरह सजाए गए हवय। अउ हमर आने वाला एल्बम के जेन शूटिंग के ला है ना, वो एल्बम के नाम है नाचबो रे मड़वा तरी। तो एकर शूटिंग आज चलत हे, जेन ला अपन सुग्घर आवाज ले सजाए हे हमर भाई काशी छेदैया जी हा, अउ अपन कलम के द्वारा लिखे हे हमर बड़े भैया मनोहर मंडावी जी हा। तो बने रहो वीडियो में अउ देखो आज के शूटिंग, अउ ओकर बाद देखो पूरा वीडियो हमर बनकोइली प्रोडक्शन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, शूटिंग स्टार्ट करे के पहली अभी जेन पूजा कर लेथन, कैमरा मन के हमर जितना है सब कलाकार मन यहाँ आ गए। अब ये हरे एल्बम के कोरियोग्राफर भाई। ये हमर रत्नेश भाई, जेन दूल्हा के रोल करही अभी। एक्शन, फोड़। बोल शक्तिपुंज बुढ़ा देव की जय। चल, कौन है लीड? सामने रखना कहाँ है? अर्जुनी चल दीच। अर्जुनी किस? तो फाइनली पूजा जेन हे हो गए, अब स्टार्ट होना है शूटिंग। तो जेन एकर मेन लीड रोल है, वो थोड़ा सा कुछ काम बर ओती चल रही। तो देखो सब यहाँ आए हुए हैं, माहौल पूरा शादी असन बना है। देख सकते हो मड़वा भी गड़ाए गए है। और हमारे रुपेश भाई जेन एल्बम के मेन डायरेक्टर है, प्रोड्यूसर है, सॉरी, प्रोड्यूसर है भाई है। पूरा टीम है बनकोइली के। देखो बड़ मजा ही नाचबो मड़वा तरी में। और ये हरे एल्बम के राइटर, जेन ह गीत ल लिखे हे हमर बड़े भैया मनोहर मंडावी जी। और ये पूरा टीम आ गे हवय, मनोहर मंडावी जी। हमर कोरियोग्राफर भाई साहब स्टेप समझावत हे सब कास्ट मन ला। वन, टू, वन, भैया, भैया, थोड़ा सा बीच में लेबे ना, एक बार दे दीजिए। एक बार साउंड चला। एकदम ऐसे, मतलब, कैमरा एंगल में ऐसा। हाँ, हाँ, हाँ। ऐसे लगे रियल दिखना चाहिए अंदर से, है ना? हाँ। कौन कौन जाही डिसाइड कर, डिसाइड कर रखे तो, दू जन कौन कौन जाहू? इशारा करा तो पहले। अबे, तू जानते समझ नहीं। 10 बार रिटेक वाला काम नहीं होना। हाँ, हाँ, एक हाँ, बार पूरा कैरेक्टर में घुसना है। हाँ। रोए कहीं तो रियल में रोबे, ऐसे, ऐसे रोबे कि मतलब सच में मारे। ऐसे किस, ये मेरा, ओकर बाद फिर कौन कौन एक आए? कौन कौन आए? चल तो आवा। बोल देता हूँ, जो पी, उसने दिखा तो को। बोला मत ना खोलो, बोला, वो नहीं दिखा। वो नहीं दिखा। हाँ, तो ये पियइया वाला कौन हरे? एक जन कौन है? दो साल में देख ना, कौन है? वो भैया जाने, जाने, ट्राई करो ना, बढ़िया बनी। ठीक है, ठीक है, ठीक है। अउ ओकर अथी एकदम दुनों के बुला दे, तोला कहाँ जाथे करके एक झन पूछना है, कौन करिए ओकर रिएक्शन? कहाँ जाता? वो भी हरे ना, वो भी हरे वाले। हाँ ना भाई, इतिया। अउ चेहरा में, वो जब जाथे ना, तब परेशानी की चिंता, कहाँ जाथे? वो दिखना चाहिए शकल में ना। ऐसे नहीं, मतलब, खतरनाक है। लगना चाहिए। ठीक है, ठीक भाई। फुल मस्त है। स्माइल बस मत करे ना, स्माइल नहीं दिखना चाहिए एकदम। साहब, मिही छरो, मोर बात कोई नहीं। ठीक है? दुनिया का सबसे बड़ा दरुहा तही है। चल, चल। खुश हो ना थोड़ा? खुश हो गया। मिलने वाला है। देख ले। हाँ, बता। हाँ। अब वो वाला इसको। एकदम। हाँ, वैसे करके इशारा करके तुरंत निकला। हाँ, वो ऐसे ही इशारा करके देख। हेलो। धीरे बहुत चले। हाँ, ऐसे इशारा दिखना चाहिए। ऐसे करके। मने मन में खुश मत। पता है? तोर एक्सप्रेशन अलग अलग निकले। चांस थोड़ा सा ले ले। अर्जुन ले, अर्जुन ले, चल, अर्जुन, अर्जुन ला। एक नंबर का। इशारा जी। अरे, टेंशन लेते ही इन्वायरमेंट करो। बड़े प्रोजेक्ट में बड़ी जिम्मेदारी के साथ ना, बड़ा दिल दिखा कर। नहीं, आज से तय नहीं, हम तुमको जमीन से आसमान में पहुंचा देंगे, आज से तुम हमारे स्टार हो। नहीं देना तो, तुमको पीना है। देख सकत हो, शूटिंग देखो और कितना आगे हो, पूरा माहौल यहाँ के शादी वाला ही हो गया है। जैसे कि आप देख पात हो, पूरा हमर आर्टिस्ट भाई है, हमर हीरो। अब अभी देख लो, बाजा के घलो व्यवस्था करे गे हे, पूरा गड़वा बाजा। अब एक ताल तो पड़ गए है। नहीं लगे, नहीं लगे। हाँ, ऐसे। बस रुक जाओ, रुक जा। चलत हे शूटिंग, तो डांस वाले शूट जेन हे सीन ओला करे बर अभी तैयारी चलत हे। देखते अभी फुल नाच। जा भाई। जा भाई। ओकर पीछे के ओकर संगवारी। दिखा। क्या? भाग, एती ले, एती ले भाग। बोलो, साइकिल पर। साइकिल पर। साइकिल में पीछे। ऐसे आदमी, चलो, चलो। ये मन दारू पीबे नहीं करे। है नहीं? दसा, दसा, दसा। नींबू चाहे, नींबू। नींबू ना रे, नींबू। रुक जा बे। जेन बिना जोहार भेंट करे उठी, ले, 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 ले। त एमा खर्चा जुड़ जाही। अरे, कहना क्या चाहते हो? एक बकरा हे, एक बकरा हे, ओती मुड़ी, एती पूछी हे। अभी मजा आएगा ना भिड़ू। यार, नेट चालू है इसका यार। डायलॉग ला लिस कि नहीं? जय भुला गए। हमर बघवा स्टार भाई कांसी छेदैया जी, देखो पतरी बांटत हवय। ये कैसे करता है? ये मैं होला चटनी। खाने को दे रे। तो अभी हमन बैठ गए हन खाए बर, अउ वो अभी शूट होना है। गाना में एक ठो बोल है, खाबो रे मुनगा बरी, ओकरे सेती अभी हमर रुपेश भाई मुनगा बरी परोसत हे अभी, मोला, हमला दे नहीं अभी। प्रोड्यूसर साहब हमर। बरी, बरी। अब ये देखो मुनगा बरी आगे, मुनगा आहे। ये हमर पूरा बरी डाल दो भाई। हाथ ला थोड़ा सा। ए, सुआरी भाई। जय। बोलो बनकोली दाई की जय। संगवारी हो, हाँ। खाना वाना खा घलो डरेन, वो खाना वाले खाना रहिस, मजा आ गया। मजा आ गया। खाना वाले शूटिंग घलो हो गया, अब बाँचे वो शूटिंग वाला अभी करो, रात तक होना। अभी तो बहुत समय बहुत अकन बाँचे, अभी कुछ नहीं होहे, मतलब एके हे बस, बहुत सारा बचे वाला सब अभी करो। हमर भांटो दे 2 नंबर जाहूँ कहाथे। बड़ा हरामी हो बेटा। तो अभी खुल खुल हाँसे दीदी, खुल खुल हाँसे जीजा एक बोल हे वो गाना के, ओला छत में शूटिंग करे जाथे कैमरा में रहे, जैसे कि आप देखत हो कोरियोग्राफर साहब जिन हे। सीन समझावत हे। टेक्निकल खराबी के कारण थोड़ा लेट होते हुए, लेट होवथे, अब फिर चालू होही। शूटिंग अभी चलत हे छत पर, तो पूरा देखे बर आए, जैसे कि पीछू तरफ आप देख सकत हो, सब कैसे देखे बर आए, छत मन में आगे हवय। और इतने पीछू कोती बर चलत हे। हाँ, बता तू। लगा मत दीजिए, ऐसे कर रहे हैं। देखो, चलिए, कट। करत करत देखो रात हो गए हे और रात में भी अभी शूटिंग जारी हवय, कंप्लीट नहीं होय हे अभी। हमर दुलार भाई अउ टेक समझात हे मेरे के जन। एक नंबर है। तुमन कुत्ते हो भाई। भैया हे दूल्हा। एक बार प्रैक्टिस ना, चलो। वन। सुनो ना ये। बाजा, मुंह लुका के काबर खड़े हस संगे। बाजत हे गड़वा बाजा, मुंह लुका के काबर खड़े हस संगे म हमरो आजा। ठीक है, देख, अलग अलग, वो मन नहीं, लेकिन ना, हाँ, ये सब देख। ये देख, बस, ठीक। मड़वा के एल्बम के बहुत प्यारा शूटिंग होइस हे और सब मन के आशीर्वाद और सब मन के बोले तो सपोर्ट मिलिस हे और साथ ही साथ हमर आज के दिन बहुत अच्छा हो। आशा करथन कि जब भी शूट होवय अच्छा होना और मस्त होते रहे और बहुत प्यार मिलिस आप मन से और बहुत मजा भी आइस। और यही आखिरी के साथ आज के हमर शूटिंग पूरा होइस हे, ओकरे साथ साथ आप आज के हमर शूटिंग पैकअप होही। ओकर से बोल दे सरस्वती मैया की जय। बोलो महाकाल बुढ़ा देव की जय। तो संगवारी हो, एकरे साथ हमर आज के जेन शूटिंग समाप्त हो गए, पैकअप। जैसे कि देखे हो आप, हमर कोरियोग्राफर साहब बोलिस पैकअप करके, और बहुत जल्द हमर यूट्यूब चैनल बनकोइली में ये एल्बम आप मन ला देखे ला मिलही। और फिलहाल ये ब्लॉग आप ला हमर दिनेश ध्रुव व्लॉग चैनल में देखे ला मिलही। और ब्लॉग वाले चैनल ला घलो सब्सक्राइब कर लू, संगे संग हमर बनकोइली चैनल ला यूट्यूब में सर्च मारा, वो जा करके सब्सक्राइब कर लो। अइसने बड़ सुघर सुघर वीडियो हमन लावत रहिथन। तो संगवारी हो, ये मोर ब्लॉग वीडियो ला पहले आ जाना रहिस हे, लेकिन मैं कुछ टेक्निकल खराबी के कारण या व्यस्त रहूँ, ओकर सेती एडिटिंग नहीं कर पा रहे हूँ, तो नहीं ऐसे। और अभी मैं डाल चुके हूँ, काबर अउ हमर गाना घलो रिलीज हो गए हे, तो कुछ कुछ बोले रहे तो डिफरेंट हेवय, लेकिन मैं बदलाव नहीं करे, कर सकत रहूँ लेकिन नहीं करे। जैसे भी है डाल दे हूँ, और बने लगही तो मया दुलार दुहू। और हमर जेन आजो मड़ोतरी गाना हा आगे हवय हमर बनकोइली यूट्यूब चैनल में, जावव और सर्च करव और देखव और भर भर के मया दुलार दवव। संगवारी, ओकरे साथ अब मोला दव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वस्थ रहो, मस्त रहो, अपन अपन जिंदगी में व्यस्त रहो।